देवराजसेव्यमानपावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञशूत्रमिन्शेखरं कृपाकर नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बर कासिकापुराधिनालकालभैरवं भजे भानुकोटिभास्परं भवाप्तितारकं परं नीलकण्ठमीसिलार्थदायकं त्रिलोचन कालकाल अम्बुजाक्षमक्षमक्षरं कासिकापुरादिनाथकालभैरवं भजेटङ्कपासनण्डपाणिमादिकारणं श्यामकायादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं कासिका भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं किं किराणिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपासमञ्जकं सुसर्मदायकं विभु स्वर्ण कासिका पुरानपादुका का प्रभाभिरामपादयोमक का नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनम् मृत्युदर्पणासनत्करालदं श्रमोक्षण भिन्न पद्मचाण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकण्ठ काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं पुरातनम् जगत्पति कासिकापुराधिनाथकालभैरम् भजे कालभैरवाष्टकम् पठन्ति ये मनोहरम् ज्ञानमुक्तिसाधनम् विचित्रपुण्यवर्तनम् शोकमोहदैन्यलोभकोपतापनासनम् ते प्रयान्ति कालभैरवाङ्ग्रिसन्निधिम् ध्रुवम् ఇది శ్రీమద్ శంకరాచార్య విరచితం కాలభైర వాష్కం సంపూర్ణం ఈ కాలభైర వాష్కాన్ని రోజుకి కనీసం ఒక రెండు మూడు సార్లు అయినా చదువుకోండి అనేవి మీ వైపు రావు ఒకవేళ మీరు పీడకళల్లో మునిగి ఉన్నా కూడా ఆ పీడకళల్లో నుంచి కాలభైరవుడు ఖచ్చితంగా వంద శాతం కాపాడుతాడు సరేనా ఓం నమ శివాయ నా సెల్ఫ్ ఎక్స్పీరియన్స్తో చెప్తున్నాను